सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 1 मई अंतर्राष्ट्रीय मजूर दिवस है। सभे मजूर भाई बहिन के बधाई। जनरल मनोज पांडे संभारलन थल सेना प्रमुख के पद। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि अदालत में स्थानीय भाषा के करल जाए प्रयोग। कोयला कंपनी के हजारों करोड़ रुपया अलगे अलगे राज्य में बकाया हेय। पटियाला हिंसा में आईजी समेत 3 गो बड़गर पुलिस पदाधिकारी के हटावल गेल। सुल्तानगंज अगुवानी 4 लेन पुल के स्ट्रक्चर आंधी पानी में भरभरा के गिर पड़ल। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 67वां दिन है। रूस लगतरिये यूक्रेन पर कर रहा है हमला। श्रीलंका में अविश्वास प्रस्ताव पर अगला सप्ताह वोटिंग संभव है। अमेरिका समुद्र में उतारल मानव रहित पोत। वियतनाम में खोलल गेल सबला लम्हर कांच के बनल पुल। एकर नाम Guinness book of world record में दर्ज करल जा सका है। गुलनार निःशुल्क सिलाई सेंटर कैलक मेहंदी प्रतियोगिता के आयोजन। देव के तेतरिया गांव में तिलक उत्सव में नाश्ता कैला के बाद फूड पॉइजनिंग के चलते 50 आदमी बीमार पड़ गलन। कुजाती में नाला बंद होवे से कैखन घर में घुसल पानी। एक्के रात में बेलागंज के 3 गांव के 4 घर में चोर कैलन चोरी। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 401 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि कैलका। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में गुजरात टाइटंस रॉयल चैलेंजर्स के और मुंबई इंडियंस राजस्थान रॉयल के हरौलक। चेन्नई सुपर किंग्स के कप्तान रविंदर जडेजा छोड़लन कप्तानी। अब उनका जगह पर महेंद्र सिंह धोनी के फिर से कप्तान बनावल गए। बैडमिंटन एशियाई चैंपियन में सिंधु के करे पड़ल हार के सामना, वो कांस्य पदक से कैलन संतोख। रियाल मैड्रिड 35वां बार जीतल लीगा खिताब। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दल का है कि उत्तर पश्चिम और मध्य भारत में अप्रैल महीना में इतना गर्मी पड़ल है कि 122 बच्छर के रिकॉर्ड टूट गलक। अभी पुरवैया चल रहा है, जेकरा चलते तापमान 2-3 डिग्री घट गलक है। तैयो गर्मी से बचते, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क जरूर लगाते। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।